जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाना। 20 तारीख जून मीना 2025 साल, ज्योतिबाई हेमानायक जाधव घर वास्तु शांति पूजा निमित्त भजन कार्यक्रम, मेघा नायक तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। कवि गायक बद्रीनाथ महाराज, गंगाराम तांडा, गाम खरजगुत्ती, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। भाई भक्त, ए भगवानेरो पूजा, भगवानेरो भोजन, भोजन तो आनंदेती करलिदे सेवेन। अब फक्त काई छ, हरिनामेरो भजन लेरो छ। लेरो छ। हमारो हरिभक्त पारायण लचीराम महाराज, हमारो गुरसिंग तांडा, अन एर सब बरोबर हमारो लक्ष्मण महाराज नागधर, देवीर पुजारी, ओ महाराजेंदुन हमारा हात जोड़न साष्टांग नमस्कार, ए तांडेवाळेन भी नमस्कार। धन्यवाद। हमारा RB नायक TV Banjara, हमारा रामजी नायकेन कोटि कोटि प्रणाम। भाका मरावे पण कीर्ती रूपे उरावे। मनक्या तो मरेरो छ, मोत घरे मुंडा गान केरी छ बाबा, तोन जायरो छ। जना रेन केरो, म तो तार लार आयेज वाळो छु, ला पण थोडी आशा रेगी छ, आशा ज। के जरूर कच भिया, मनक्यान मोत मात्रम घरे आंग अलंक निरंजन केन केरी छ। ला पण ओर सारू केरे छ बाबा, तार लार हम आयेवाळा छा। पण थोडा टेम the, लार नाती पोतेर वाया करेर छ, लार काई तो हमने न, मरतानी कीर्ती रूपे उरायर छ। केतानी कच, हनु केन हमार रामजी नायक, RB नायक TV वाळेन मात्रम कोटि कोटि प्रणाम। मर जारे छा, जारे छ, पण काई लोक जो YouTube म जो रेगे छ, अन वो जते लगा YouTube देखिए, वोते लगा हमार रामजी नायकेरो नाम अंबर रेवाळो छ। अन ला मात्रम माई जो जो मनक्या देखे, वो YouTube म जो जाए, वोंदुर मात्रम वो चिरंजीव रेवाळो छ। सोये सो खोये अन जागे सो ई पाये। काय आज जाग जाव रे, जागे टेम छ, जागे रे। रघुपति राजा रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जय जय राम, जय जय राम, ए राम कृष्ण हरि जय जय राम। जय जय राम, जय जय राम। हरे राम कृष्ण हरि जय जय राम। जय जय राम, जय जय राम। हरे राम कृष्ण हरि जय जय राम। राम कृष्ण हरि जय जय राम। सेवालाल बाबालाल, तू आजो आजो रे सेवालाल। तू आजो आजो रे सेवालाल, सेवा लाल, सेवालाल, तू आजो आजो रे हीरालाल। आजो आजो रे हीरालाल। जय जय राम, जय जय राम। राम कृष्ण हरि जय जय राम। राम कृष्ण हरि जय जय राम। राम रे राम रे। काई काई रे वेगो छ, काई काई रे वेगो छ। बोला, बोला। अन तोन कळी छ वजी मन रे कळी छ, साधु संतेन कळी छ रे। हा, हा। बोलो रे, जय जय राम। हे राम कृष्ण हरि जय जय राम। ओम जय जय राम। राम कृष्ण हरि जय जय राम। हे राम रे राम राम। साधु संत तरे छ, ऋषी मुनी रे तरे छ। आओ। तरताणी उदार रे वेगे। जय जय राम। जय जय राम। कृष्ण हरि जय जय राम। राम कृष्ण हरि जय जय राम। संत वर्णन करन चले गे भिया। करगे। जय जय राम रे, जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। का ऊज राम कृष्ण हरी का तरगो? जगेर माई उरन चलो गो। चलो गो। हमार माऊली कच, हा। वाया वेरो दुसरेरो, ए नाचरो रे बगर भेजेरो। काय केणु भिया? हा। वाया वेरो दुसरेरो। नाचरो बगर भेजेरो। अन वर माई नाचे लागो बगर भेज, देखनी अब नाचे। छातीर माई गत गत मारला, मग केलो भजन छोडन जाणू लागो केलो मग। वा, वा। काय केतो रे कोनी भिया? नंगरीर, येच घरेर, पाराबाई स्वर्गवास, ओरे सामती बी 101 रुपया देम आवच, आतीच्या परमेती लेणो। धन्यवाद, धन्यवाद। हमार पाराबाई स्वर्गवास जो छ, ओरे घरेर मा, ओरे आंगणे मा, जर करता हम ओर नामेर जर हम उल्लेख कररे छा, या तोन स्वर्गेम जर गीची, तार आंसवाळी जर लार रेगेच, अन वन मात्रम सकेतर काढेच, अन साधु संतेर हाक मात्रम स्वर्गेम सांभळे स्वर्गेम। लच्छीराम महाराज नागधर, ओ बापू सामती 151 रुपया दे मा, धन्यवाद। याडी जगदंबा मातार आशीर्वाद। के तारू कच भिया? हा। अरे मनक्या बडो छी, मनक्या कळे दो। कळे दो। अन मनक्या नाही वांगेस, मनक्या नाही। वांगेस। अरे याडीर पेटे मध्ये चार बेटा हेगेच। हा। अन वो बेटा मात्रम एक बेटा केरोच, चारेन सदारोच। ऊज बेटा चारेन सदारोच, ऊन मनक्या छ। अन एक बेटा छ, अन चारेन भजन कीर्तन राम नामेर नाम शब्द लेरो छ, ऊज मनक्या छ। वा, वा, वा। अन ऊज मनक्या छ। हा। अन एकेर मात्र घोटाळी करो, घोटाळी जे। करो छ। अरे मनक्या तोन सेज कळरो छ। कळरो छ। अन कळतानी का रान पडरो, का रान ज। पडरो छ। कसेल रे करेची मारो मारो। हा। ई गडला तोला सराडो रे। कसेल करेची मारो मारो। ई गडला तोला सराडो रे। कसेल रे करेची मारो मारो। ई गडला तोला सराडो रे। माया ममता मदन रे डूबगो। कोनी मामा सोयना सराणो। बोला, बोला। मारी छोड देल चालो। गडला तोला सराडो रे। कसेल रे करेची मारो मारो। गडला तोला सराडो रे। सांभळो, ई मनख्या छ मारो मारो, पण छ काई कामेरो। वा वा, काई कामेर छी। ई मनख्या छ, काई को तू? कसेन करेची मारो मारो, मारो मारो। पण छ तारो काई कारो। छ काई? काई छे। खाली मनख्या छ मारो के पुरती। पण छे जको काई छे केरो, अन वोरकन छ जको केरी कन छे। रखाडे वाळे कनच छ। रे वाळे कनच छ। पण अत्याची पंढरपूर कतरा किलोमीटर छ? 3.5 किलोमीटर। 350। ये गोडा ती गोडा कतरा छ? 6-7 फीट येणो। पण जर 300 किलोमीटर पर लोक पायल घाल नाचते जा रे छे, अन 3 फीट एम नाचे न तोन काय येगो। मन पसंद आरी कोनी के 50 रुपया मालाबाई देरी लेणो के ईज मारी। धन्यवाद, धन्यवाद। या नाचे सारू, हनु काई छेनी। याडी जगदंबा आशीर्वाद, सेवा भाई कृपा आशीर्वाद देऊन के। केल कच भिया। हा। कसेल रे करेची मारो मारो। गडला तोला सराडो रे। कसेल रे करेची मारो मारो। गडला तोला सराडो रे। माया ममता मदन रे डूबगो। बोल, बोल, बाबी। कोनी मळो रे सोयना सराणो। आहा। घरदार छोडन जायरो। गडला। रोया, ओर सारू आपणो झील करतो तो केन कतराई बी किया। हा। आपण आरवी नायक टीव्ही रामजी नायक वाळे कतराई बगू पड्या। आपणे माई आळो छ काई, छेनी, वन गटला सराणो वेगो भिया, केल कचा कस करेची मारो मारो, ई गटला तोन सराणो रे। मारो मारो, ई गटला तोन सराणो रे। घेरो देना तोन देणू लागो। आओ। देना उसना तुलायो। बोल, बोल। वदारी रे मातार तारो, ई गटला तोन सराणो रे। यदि मारो मारो, ई गटला तोन सराणो रे। मारो मारो, ई गटला तोन सराणो रे। हा, हा, हा। ई भजन खरोखर छे केताणी ना, हमारो बाबूराव मायने लिकर आज 5 दन वेगे स्वर्गवास। ओरे सामती 51 रुपया प्रभु यादव, आपणो रेडा नाईक तांडा खरजगुत्ती, ओरे सामती 51 रुपया। मै भी होमनाथ अंदुर साथदार वेतो। ई भजन कररे छा पण हमार मनेर माई डंका वाजरो छ। मारे वडीती भी 51 रुपया दूसू। आपणो भद्रू महाराज अतिशय परमेती लेणो। केन आपणे इंती बोल भवानी माता की जय। धन्यवाद, धन्यवाद। याडी जगदंबा सेवाभायार आशीर्वाद। आपण गाडी जर हनु जर सेवाभाया चलाये, एकेन एक मेळ भेळ्या। ई काई जो भगवान कृष्णा जो गोकुळेर माई जो काला किदो तो, अन सेन खरा तो मेळी, खेळी मेळी किदो तो। जो एक आपण काई छ, एक सपनो छ, एक काई छ, एक सपनो छ। ए सपनेर माई, ओ टीव्ही माई जो बोमा आवच, धक्का आवच, अन धक्का दानी वर सिरियल जो खुडगी, जबर आवच काई? आयेनी। बाबा रे, ई सेनच कळच। कळच। साधू संत सेवा बेलगा, लक्ष्मण काका बरका बरकान केन चलोगो। चलोगो। बात हमारो जाधव देवीदास, वो बंधु समझे 151 रुपया। हाँ, हमारो शंकर महाराज देवीरो पुजारी, भीमला नायक तांडा। धन्यवाद, वो महाराज धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। हमारो प्रेम सिंह टीचर, आपण टीचर सारे साहब 101 रुपया प्रेम सिंह साहब धन्यवाद। सेवाभाया आशीर्वाद। जेन कच भिया, हाँ। कसेना करेची मारो मारो, ई गटला मात्रम जर सराणो वेगो, वेगो। ई छुट्याळो छेनी। छेनी। वो ना, कु छुटिया, पाणी पडिया तो जो हरका झाडका वेरेला नगर जाय। हाँ वा। पण ऊ गटला मात्रम छुट्याळो। ये सारू कस कसेला करेची मारो मारो। ई गटला तोन सराणो रे। करेची मारो मारो। ई गटला तोन सराणो रे। ए माया ममता मादना डूबगो। बोल, बोल, बाप रे। ओ निकळ रे मायारो दोला बांधो। आहा। ये फंदे माई कसे न डुबारो। ई गटला तोन सराणो रे। कसेला करेची मारो मारो। ई गटला तोन सराणो रे। माया ममता मा घाबरो पडरो। मायारो फंदो रे बांध मेलो। ए फंदे माई कसे न सवारो। ई गटला तोन सराणो रे। करेची मारो मारो। ई गटला तोन सराणो रे। आयो चिरे जलम गमेती। कत कत किदोची मुकामनी। काय जैसा गाया राजा रंक फकीर। चले गे रे। चले गे। दादा डगरगो, बाप डगरगो, भिया डगरगो। हा। हमार झिले माईती हमारो बाबूराव चलो गो, बाबूराव। अरे भिया आयचा। हा। काईतरी करन जामा, काईतरी करन जा। राम नामे मा देवा पेटे मा। साधु संत रे भेटे मा। देवा भेटे मा। साधु संत रे भेटे मा। देवा भेटे मा। साधु संत रे भेटे मा। मानवा करेली काई तोना। देवा भेटो वेरो संत रे भेटे मा। बोल, बोल। साधु संत रे भेटे मा। देवा भेटे मा। साधु संत रे भेटे मा। देवा भेटे मा। साधु संत रे भेटे मा। देवा भेटो वेरो तारे बगले मा। भेटे मा, साधु संत रे भेटे मा। देवा भेटे मा, साधु संत रे भेटे मा। मानवा करेली काई तोना। देवा कटाचा कुर्सी रूपे मा। बोल, बोल। भेटे मा, साधु संत रे भेटे मा। देवा भेटे मा, साधु संत रे भेटे मा। काय केगेच? काय केगे महाराज? आता कोठे धावे मन? तुमचे चरण देखली. कन्ना? डगर जाया जन्ना। जन्ना? कोनी? हा। आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखलिया, शीण गेला, भाग गेला। अवघ झाले आनंदा। आनंद। कन्ना? आजी कन्ना? जाया जन्ना क? बाबुराव महाराज आनंदी। जग जोगी, जग जोगी। जागो जाग बोल। जागो जाग बोलती। जग जग देवा। जाग जगाती जाग देवा। जागती। आता रका काय भावा, रका काय हेच? बाबा रे, हा। जग जोगी छ। हा। चली गी जो मूर्ती मळेवाळ छेनी, सांभळलो। छेनी। ई छ जकोन टेम छ। अच्छा। केती केर कना जावो काई मालम मेरो कोनी। कोनी। केर गाडी कत फसच कोन, केर गाडी काय होच को मालम हे। राम नामे मा देवा भेटे मा, साधु संत रे भेटे मा। देवा भेटे मा, साधु संत रे भेटे मा। देवा भेटो कीधो आदि वाटेना। तो ज्ञानेर वाट वताळेना। बोल, बोल। देखू के देवा भेटे मा, साधु संत रे भेटे मा। देवा भेटे मा, साधु संत रे भेटे मा। देवा भेटे मा, साधु संत रे भेटे मा। हा। हमार हिमला नायक जाधव परिवार सामती 201 रुपया दे मा सेवा भाया। असं ज गाडी आज चलाती जायचं अन से साधू संतेन भेटे जेन सेनच केरेचा। देखो सेवेन आचे तरात चाला। छात्रा जत्रा दाडाच आची हाट करला। आची हाट करले मात्र आपण जाय तो खरोच पहिले शरण म कोचू की मोत भार अलंख निरंजन केरीच। आपण जायरोच पण केरेच या बाबा रे, हम आयवाळ छ, पण थोडा टेम द, लार परिवार छ, हनु केताणी मात्रम केरेचा, केताणी मात्रम आज वो एक डीजे पर नाचेरो, अन आज एके पर गाना बोलेरो, उम काई मजाळो छेनी। अगाऊ सारी रात नाच, नाच, नाचतानी ना, अन जानेर भुकळो कर लेर छ, पण ओम काई वाते मळ्याळ छेनी, अन ओम काई आपण जानेर हित वेवाळो छेनी, वेवाळो छ काई कोई को भना। पण डीजे नाच तो सारी तांडो सोय। काई केरे छ? वाया कर, वाया वेरो एकेरो, अन ओम नाचरो बगर भेजेरो रे। भेजो नाचरो कोणती? बगर भेजो छे जो कुण नाचरे जागे। हा, ओन भेजो जर कता रो, ऊ डीजे पर नाचतोच कोनी।